प्रदेश म कानून व्यवस्था कमजोर होए के आरोप के संगे संग कांग्रेस के कार्यकर्ता मन ह करिन हावे नुक्कड़ नाटक। पूर्व विधायक विकास उपाध्याय के नेतृत्व म होइस हावे ये प्रदर्शन ह। प्रदेश में अपराध और नशाखोरी के मुद्दा ला लेकर के कांग्रेस डहार ले न्याय यात्रा के आयोजन करे गे हे। इही कड़ी में कांग्रेस के पूर्व विधायक और पूर्व संसदीय सचिव विकास उपाध्याय भी आज यही दोनों मुद्दा ला लेकर के राजधानी रायपुर में अलग-अलग चौक चौराहा में नुक्कड़ नाटक के जरिए आम जनता के ध्यान खींचे के प्रयास करिन। कांग्रेस कार्यकर्ता मन अलग-अलग चौक चौराहा में जाकर के ये बताए के कोशिश करिन कि पिछला 8 से 9 महीना के नवा सरकार के कार्यकाल में लगातार प्रदेश में अपराध बाढ़ गए हे, महिला मन के स्थिति सुरक्षित नहीं है, वहीं ऑनलाइन फ्रॉड और ठगी की घटना भी लगातार होवत हे। एकरे संगे संग महिला मन के साथ में बलात्कार, अनाचार और दूसर प्रकार के भी घटना लगातार देखे बर मिलत हे। जिस प्रकार से छत्तीसगढ़ में अपराध की गति बढ़ी है, छत्तीसगढ़ अपराधगढ़ हो चुका है। 8 महीने की भारतीय जनता पार्टी की सरकार, इस सरकार में छत्तीसगढ़ में अपराधियों के हौसले बुलंद। कांग्रेस पार्टी के अध्यक्ष दीपक बैज जी 27 तारीख से गिरौदपुरी से लेकर रायपुर राजधानी तक न्याय यात्रा कर रहे हैं, पैदल चल रहे हैं और 2 तारीख को समापन होगा गांधी मैदान में। हम रायपुर राजधानी के हर वार्ड में, हर सार्वजनिक जगह में इस नुक्कड़ नाटक के माध्यम से जनता को ये बताना चाहते हैं कि छत्तीसगढ़ के अंदर भारतीय जनता पार्टी की सरकार में लॉ एंड ऑर्डर मजबूर क्यों है, क्यों पुलिस अपराध को रोक नहीं पा रही है, अपराधियों के हौसले बुलंद क्यों है कि अपराध करते हैं और सोशल मीडिया में वीडियो बनाकर डालते हैं। विकास उपाध्याय के कहना रहिसे कि भले ही राज्य सरकार अपन आप ला डबल इंजन के सरकार होए के दावा करत हे, लेकिन सच्चाई ये है कि पिछले 8 से 9 महीना में राजधानी रायपुर सहित प्रदेश भर में अपराध के घटना बाढ़ गे हवय। एकर सेती जनता अब इस सरकार ला दोबारा जिताए के कोई भी मूड में नहीं है। विकास उपाध्याय के आरोप रहिसे कि राज्य सरकार अपराध ला रोके में नाकाम साबित होए हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।